सरना झंडा के रूप नू, बहुत पद्दा नू धर्म खुटा के रूप नू, बहुत पद्दा नू ककड़ो के रूप नू चाला आयो धर्मेस एथरनर और इन्ना बसंती गही एड़पा नू धर्म बिल्ली के रूप नू चाला आयो धर्मेस एथरकर रअनर। और इया नम्है धर्म अगुवा के रूप नू चितरंजन उराँव जे मुड़मा ती चड़राकी बरचकर रअदस और चामू उराँव जे कुड़ू धर्म कुड़िया ता, विष्णु उराँव और विष्णु दयाल उराँव, बुधराम उराँव, चरवा उराँव और श्याम सुंदर उराँव, बलुमा ती चारू उराँव और रामपाल उराँव, रामजीत उराँव, मारंग लोया ती इबड़ा भाईर गुट्ठी और पद्दा ता जितना भी इतरा ता हेद्दे गेच्छा ता पद्दा तर बरचकर रअनर और इया पूजा नू इन्ना सामूहिक बिनती प्रार्थना और पूजा मना लगी इया बरचकर रअनर और इदिगे एन वीडियो निमा गुसन एदआ लगदन। तो एन थोड़ा सा मेना बेद्दन बसंती दइन कि दई निंग्है एड़पा नू जे धर्म बिल्ली के रूप नू चाला धर्मेस एथरर और निंगा गे कोई दिक्कत मा मंजा, चाहे नीन सेवा नना गे निंगा जिया नू एकने खुशी लग्गिया या एन्देर लग्गिया, तनिकुन नीन एंगन तेंगय थोड़ा सा। एंगा तो एन्देर दिक्कत मा मंजा, मतलब चाला आयो जैसे एंग्है नजर में एथरा, एंगा दव लग्गिया और दव जो भी आयो एंगा लूर बुद्धि चिच्चा, अन्ने लेखा में सेवा पूजा नना लिकानी 21 दिन और 7 दिन भी उपवास होता। हाँ, और 21 दिन बसंती दई 21 दिन सेवा नंजा और 7 दिन उपवास भी हकरकी रई, उपवास लगिया। और अदी भी उपवास भी इन्ना पूरा मना लगी और इदी की आज सामूहिक बिनती प्रार्थना मना लगी। और एन चाला आयो धर्मेसिन निमा गुसन बआ बेद्दन कि होरमर गुसन समाज की धर्म की बढ़ चढ़ के हिस्सा होआ गे चाला आयो धर्मेस झंडा के रूप नू, चाहे ककड़ो के रूप नू, चाहे बिल्ली के रूप नू एथरा लगनर, तो नमा होरमर ही ज्यादा से ज्यादा आरिन स्वीकार नन्ना रई और नमन सेवा नन्ना रई और एड़पा गे सुखी शांति नन्ना रई। इदी बआ की निमन ई पूजा बिनती की प्रार्थना अक्कुन पूजा मना लगी, इदी वीडियो निम गुसन अंड़सता लगदन। जय धर्मेस। जय धर्मेस। लगे, सुनो। तो दगे होरमर ख़न्नन मिंख़ा दव से और दव विचार से इन्ना बसंती धर्म दीदी गही एड़पा नू नम्है समाजन ख़ोंड़आ गे और समाजन दव नलख नन्ता गे और पद्दा नू बढ़िया माहौल कमआ गे इन्ना जे चाला आयो शक्ति रूप नू चिच्चा और अक्कुन नम्है बुधन उराँव जो बालूमाथ ती बरचकर रअस, आस गही अगुवाई ती अक्कुन पूजा मनो और निंग्है मेला में सामनी देवी। सामनी देवी, इदी गही अगुवाई नू अक्कुन नम्है पूजा शुरू मनो, तो अदिन ती पहले नाम प्रार्थना ननर की फिर पूजा ननो। ठीक बा? अगर होरमर ख़न्नन मिंख़ा दव से और सचमुच नम्है पूजा और प्रार्थना और जो नम्है प्रोग्राम मनो आद बहुत सफलतापूर्वक बनना चाहिए और पूरा समाज नू और पद्दा नू दव लेखा घोख और सोच काना चाहिए। दगे होरमर धरती आयोन प्रणाम ननर की नाम अनादि प्रार्थना ननर फिर ख़ोख़ा नू पूजा और भजन भी करनो। धरती आयोन प्रणाम नना। ईश्वर मामा ले गए थे, ईश्वर मामा ले गए थे। धर्मे, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, हे चाला आयो, हे चाला आयो, माँ नीन, माँ नीन, निंग्है माया, निंग्है माया, अकय रई, अकय रई, नीन, नीन, ख़ेख़ेल, मिरख़ा, चंदो, बीड़ी, बीनको, मन्ने मास, सन्नी कोहा, जिया जंतु, एमा ख़द्दर, सिरजन नना की, पोसा करेदा लगदय, आशीष, दुआ चिआ लगदय, ए सत धर्मे, ए मोधरार की, ऊखा गही डहरे बेड़ारका दम, ए सत धर्मे, दया नना, चोन्हा नना, एक नना, एक डहरेन ती इरतार की, एम्है जियन्ता कस्कन, लोभ लालच, हिसगा पटना, बेईमान शैतान, अड़ना नुंडना, लड़ाई झगड़ा, नाद मुदय, मल्ला दौरा, लूरी, लड़कुटी ननर की, आदिवासी राजी, कुँड़ुख़ राजी, सरना राजी मना नेका, ए सत, ए मनादा, जय धरती, जय सरना।